आज के बनल ताज महल बाड़े जे आगरा में, मुमताज के बनल ताज महल बाड़े जे आगरा में। अब भ्रष्टाचारियन के राजमहल बनल बा बिहार में। भ्रष्टाचारियन के राजमहल बन गइल बिहार में। भ्रष्टाचारियन के राजमहल बन गइल बिहार में। भ्रष्टाचारियन के राजमहल। ज़िंदगी का एहसास रहे दोस्तों, इसलिए गाड़ी हमेशा धीरे चलाएं। कुछ नहीं होता, पता नहीं पल भर में क्या से क्या हो जाए।